हर हर महादेव। माता रानी की जय। मैया भवानी की जय। माता पार्वती की जय। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आज नवरात्रि के पहला दिन हवे। अब पहला दिन इतना सुंदर हम कथा लेकर आयल बानी कि आप लोग सुन के आप लोगन के आंख से आंसू निकल जाई और साथ में माता रानी के आप लोग याद करके ई कथा के पूरा अंत तक जरूर सुनो। काहे कि कथा कभी भी आधा अधूरा ना सुनल जाला। आधा अधूरा सुनला से पाप पड़ेला और पूरा सुनला से पुण्य होला। ऐसे कि भगवान के कथा हो या कोई भी कथा हो, पूरा जरूर सुने के चाहिए। लेकिन हम तो आप लोगन के हमेशा शिव गुरु के, माता रानी के और ये भगवान लोग के ही कथा हम सुनावे नी। तो आप लोग हमरे कथा में अगर बैठल बानी तो ध्यान से पूरा अंत तक जरूर सुनम। और जैसे आप लोग पूरा कथा में प्रेम भाव देले बानी, प्रेम से सुनले बानी, वही तरह एक कथा के भी पूरा प्रेम भाव से सुनम अंत तक। काहे कि आज जो नवरात्रि बा, ये दिने जो माता रानी के छवि होला, यानी माता रानी जो बाड़ी अपने घरे आ गइल बाड़ी और आज से वो 9 दिन अपने घरे रही हैं, बहुत खुशी से रही हैं। तो आप लोग भी अगर नवरात्रि के व्रत रख ले बानी तो एक कथा के पूरा अंत तक जरूर सुनो। अगर आप लोगन के कथा हमार पसंद आवे माता रानी के, तो आप लोग चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले और साथ साथ में बेल आइकन के प्रेस कर लेम, यानी कि दबा लेम। और ये वीडियो के शेयर जरूर करम, माता रानी के लिए ही सही, लेकिन एक दूसरे के पास शेयर जरूर करम। काहे कि कथा जब आप एक दूसरे के पास भेजे नी तो वो कथा से हमेशा केहू के नुकसान नहीं होला, फायदा ही फायदा होला। कथा से ज्ञान बढ़ेला और ज्ञान कभी भी अपने तक सीमित नहीं रखे के चाहे। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आप लोगों से के विनती बा कि आप लोग माता रानी के नाम लेके जयकारा लगाते हुए एक बार कह दी कि अम्बे मैया की जय, जगदम्बे मैया की जय, मैया रानी दुर्गा की जय, माता पार्वती की जय, अष्टभुजा 9 देवी की जय। तो हे गुरु बहिना सब, गुरु भाई सब, आज जो कथा हम लेकर आयल बानी एक मछुआरा और मछुआरी के, यानी कि मछुआरा और उनका पत्नी के बारे में बाटे। ये कथा कैसे बाटे ध्यान से सुनम सब। एक मछुआरा रहने जो नित्य प्रतिदिन मछली बेच के गुजारा करत रहने, लेकिन उनका जीवन बहुत कठिनाई से चले। कैसो मछली अगर मिल जा तो बेचारा बेच के 2 पैसा कमा पावे। ई नहीं रहे कि कभी भी उसे अधिक कमा ले, कभी भी नहीं कमा पावे बेचारा। लेकिन वो का करें कि जो नदी के किनारे रहत रहने, वो नदी में ऐसा कभी कभी होके कि बाढ़ आ जा तो मछलिए नहीं मिला, सब मछली इन्ने उन्ने चल जा सब। और कभी कभी थिराइल रहे सब मछली तो उनके मिल जा तो बेचारा बेच के वो मछली के बेच के अपन घर के जो खाना पीना सब कुछ रहल, बेचारा बहुत मुश्किल से घर चलावे। बाल बच्चा तक अच्छा से खा नहीं पावे, लेकिन बेचारा ओकरे सिवा कुछ कर भी नहीं पावे। वो बेचारा जो मछुआरा रहने, कभी कभी जब सोचे कि ए पार से ओ पार, अगर गंगा के ए पार से ओ पार केहू जाई तो नाव से पार करा देम और 2 पैसा मिल जाई तो हमारे परिवार के लिए भी हो जाई और खाना पीना भी वही में हो जाई। यही तरह से करत करत समय बीत गईल और जो मछुआरी रहली, उनका मछुआरा के वो जो उनका मेहरारू रहली मछुआरीन, वो बेचारी एक दिन ऐसा समय आ गई कि जैसे नवरातन ही एकदम पड़े वाला रहल, 2-3 दिन ही बाकी रहल वो नवरातन के अइले में। अब दोनों जने पति पत्नी लोग सोचे लगल लोग कि कैसे हम लोग पूजा पाठ कर जाई, ये 9 दिन के कैसे भूखल जाई और 9 दिन में भूखले के बाद से कैसे माता रानी के भोग लगावल जाई, कैसे उनके अगरबत्ती चढ़ावल जाई, कैसे उनके पूजा पाठ कइल जाई। बेचारी बहुत सोचत रहली। लेकिन जो मछुआरा रहने वो पूजा पाठ करे, लेकिन वो थोड़ा कम करे। और मछुआरीन जो रहली उनका मेहरारू मछुआरा के, वो बहुत पूजा पाठ करे, उनका मन बहुत लागे पूजा पाठ में। लेकिन कहल जाला कि चला ठीक बा, पति के मन कम लागत रहल, लेकिन पत्नी के पूजा पाठ में मन बहुत लागत रहल। यही से माता रानी जब नवरातन आइल और उनके सर पे यह परीक्षा लेवे खातिर आ गईली
कि यानी कि कैसे अभी पूजा पाठ करे देख लेवल जा। बेचारा सोचे लगने दिन रात कि कैसे का करी, एको मछली भी नहीं मिला तली कि हम बेच के हई नवरातन के सामान हम जुटा पाई। लेकिन अब वो सोचत सोचत रहे और रोज जा 2-3 दिन जो नवरातन के बचल रहल रोज जा मछली पकड़े, लेकिन एको मछली उनके जाल में अटकबे नहीं करे। जब वो जाल में फंसबे नहीं करे तो सोचे कैसे का करी हम, अब तो मछली एमे फंसती नहीं बाटे। सोचत सोचत रहने 1 दिन बीतल, 2 दिन बीतल, ओकरे बाद से तीसरे दिन खुद माता रानी वहाँ 9 देवी यानी कि 9 कन्या के रूप में आ गईली। 1-2 लड़की नहीं रहली, 9 लड़की के रूप में अली, 9 देवी प्रकट हो गईली। और बेचारा ताकत रहने कि चला मछली नहीं मिली, आज ए पार से ओ पार हम कोनो आदमी मिल जाइए हमके बैठा के ए पार से ओ पार पार कराए वाला, तो हम पार करा देम। ये बेचारा सोच के नाव लेके वो दिन गईने लास्ट नवरातन के जो पहला दिन के 1 दिन पहले होला, और नवरातन के 1 दिन पहले जो दिन रहल वो दिन ले गईने नौका। और नौका में सोचत रहने कि केहू न केहू आई, लेकिन ऐसा उनका किस्मत के दिन केहू नहीं आई। लेकिन लास्ट समय में माता रानी खुद 9 देवी के रूप में प्रकट हो गईली। और 9 जो देवी रहली कन्या हो गईली, और 9 कन्या जो रहली का कहता लो कि हे भैया हमके ए पार से ओ पार जाए बाटे। अब वो 9 लड़किन के देख के बेचारा चौंक गई ने कि छोटी छोटी लड़की वाली लोग इनके कैसे ओ पार से पार आइल हवे लोग। वो पूछे लगने जो मछुआरा रहने कि हे बेटा लोग कैसे अइला हवा लोग ओ पार से पार, के आइल हवे केकरे साथे अइला हवा लोग। तो 9 देवी का कहता लोग कि हमार मम्मी पापा आइल रहल है लोग और छोड़ के चल गए है लोग, थोड़ा सा भूल गए है लोग कि हमन के भूल से कि हम लोग जैसे चल गए बानी और गलती से छोड़ के चल गए बा लोग। यही से है भैया हमके एक पार से ओ पार पहुँचा दा। केहू काका कहे, केहू भैया कहे, केहू कुछ कहे कि भैया ए बाबा हमके पहुँचा द। तो कहल लोग कि वो जो मछुआरा पूछने कि तू केकरे घर के हो, सबकर पूछ उछ के कहने अच्छा ठीक बा हम तो के अच्छा से या खूब बढ़िया से हम ए पार से ओ पार पहुँचा दें। और 9 देवी के 9 लड़की के मछुआरा बैठौने नाव में और खूब बढ़िया से ओ पार जात रहने पहुँचावे। जब बीच नदी में वो पहुँचने 9 देवी के लेके, तो बाढ़ जैसे उफान लेके पानी गंगा जी लगली माता जी के पैर छुए खातिर। काहे कि वो जो गंगा माता रहली जान गईली कि हमरे ऊपर जे सवार नौका पे बाड़ी उ 9 देवी दुर्गा हई, उ 9 देवी कन्या हई, उ जो 9 कन्या के रूप में बाड़ी उ देवी दुर्गा हई। यही से बेचारी उनका पाँव छुए खातिर लगली उफान मारे। और नाव लगल डगमगाए, कहे लगने मछुआरा कि हे बेटी लोग हमरे साथे आवा है, रस्सी में पकड़ ला हम सबके पार करा देम, कुछ नहीं होई। तो धीरे से का कैली देवी दुर्गा कि पैर अपन वो नाव में से धीरे से नीचे छुआ देली गंगा जी में, और जैसे गंगा जी में छुअली वैसे गंगा जी उफान मारल कम कर देली और धीरे धीरे थिरा गईली खूब बढ़िया से। फिर ही पहुँचा देने वो ए पार से ओ पार लेके। तो ये मछुआरा जो रहने नहीं जानत रहने कि हमरे जो नौका में बैठल बा लोग उन 9 देवी कन्या हवे लोग। लेकिन ओकरे बाद से देखी का भई कि जब उनने से लौटत रहने और लौटत समय उनके ई ना ध्यान में आई कि में गठरी बाटे, वो गठरिया वो लोग भुला गए रहल लोग। लेकिन वो गठरी भी वो मछुआरा के लिए ही रहल। तो मछुआरा जैसे ए पार से ए पार अइने देखत ने हमरे नाव में तो एगो गठरी बाटे। तो कहत का बाने कि लागत 9 देवी जो 9 कन्या रहल है लोग, बेटी रहल है लोग, वही बेटी के हवे। लगता ई लोग 9 जो आइल रहल हवे लोग ओह नहीं के गठरिया छूट गइल बा गलती से। जैसे बेचारा नाव में बैठने अह पार सो पार जाए वाला यानी कि थोड़ा सा नाव के आगे चलाए वाला रहने, तब तक एगो बूढ़ी के रूप में फिर माता प्रकट हो गईली। आ जैसे प्रकट भैली या बूढ़ी के रूप में आके का कहतली कि हे भैया हे बाबू हेने सुनो। तो का कहतने ए माता जी आप ओ पार चलम का। तो कहत बका बाड़ी नाही नाही पहले ने सुना, तू काहे अभी जातला खाली नौका लेके। तो कहत का बाने उ 9 गो लड़की आयल रहले लोग उन्हीं गठरी छूट गइल बाटे। तो कहत का बाड़ी देखो सुना हमार बात, उ 9 लड़की के गठरी नहीं रहल हवे, ई पहले से गठरी कुछ ले लोग नहीं रहल हवे।
तो कहत का बाने उ मछुआरा कि अच्छा उ लोग तू कैसे जानलू है, देखलू है कि उ लोग कुछ नहीं ले ले रहल है लोग। तो कहत का उ माता जी बाड़ी कि हम देखनी है ने जैसे यहाँ कभी कभी आवल करे नी, तो आजू आल रहनी तू हमके नाई देखला लेकिन हम तो अके देखनी है। उ जो 9 लड़की रहल है लोग, 9 कन्या रहल है लोग, उनके हाथ में कुछ नहीं, खाली हाथ आयल रहलो और खाली हाथ अइला के बाद से ओ पार चल गई हवे लोग। तो मछुआरा कहने तब ए गठरी के का करी, गंगा जी में हम दे देतनी, ई गठरी हमार त नाई हवे। तू देवी जी का कहतली बूढ़ी माता ई गठरी ऐसन बाती बाटे, तू अपने घरे ले जा और ई गठरी जेकर रही अपने मांगे आई। बेचारा अपने घरे ले गई ने, 1 दिन गोड़ने 2 दिन गोड़ने, और जो 9 देवी कन्या लोग पैसा देले रहल लोग, वो पैसा के जो ले आईने अगरबत्ती पूजा के सामग्री सब ले आए लोग। और दूसरे दिन नवरात्रन के दिन धूमधाम से पूजा कई लोग। अरे खूब बढ़िया से नाई कर पावल लोग, लेकिन जो कहल जाला भगवान जितना अपने आंचल में यानी कि अपना लिए जो समर्पित करवावल चाहे न वो करवा लेवे ने, चाहे जैसे भी होखे। वही तरह से वो बेचारा जितना जुटल उतना लेके वहाँ खड़ा हो गई न माता के सामने, और दोनों पति पत्नी खूब बढ़िया से वहाँ वो पूजा पाठ कई लोग। 9 देवी दुर्गा के चालीसा उलीसा सब कहल लोग, बैठल लोग, अगरबत्ती धूप माला सब चढ़ावल लोग, और 9 दिन के व्रत कई लोग। ओकरे बाद से 9 दिन उ लोग अगोरल लोग कि केहू न केहू आई गठरी ले जाए, लेकिन गठरी ले जाए कि केहू नहीं आयल, काहे कि माता जी स्वयं उनके गठरी दे के गल रहली। फिर एक दिन उहे बूढ़ी माता नदी के तीरे भेटा गईली, कहली के बेटा गठरी खोल के देखला हवा का हवे। अरे वो गठरिया में हो सके तू ही लोग के लिए कुछ माता जी देहले होखे। तो उनके मन में भइल कि कैसे माता जी दे दिए, माता जी कब हमरे घरे आ गईली। तो उनका जो मेहरारू रहली उनके ऐसन बुझाइल कि लागता माता जी स्वयं हमरे नौका में बैठ के लागता गईनी है, वही गठरिया छूटल बाटे, लागता गठरिया हमारे लिए बाटे, यही से माता जी छोड़ देले बानी। बेचारी कहली कि ऐसन बाती बाटे कि गठरी के खोली एक बार देखल जा का बाटे में। जब गठरी खोलाल तो में सोना चांदी पैसा कौड़ी जो माता जी छोड़ के गल रहनी उनके लिए दे के, तो फिर ओकरे बाद से देखा था लोग अरे ते मतलब यही सामान बाटे। तो सोचल लोग कि चले के का कल जाई, तुम भगवान के अमानत समझ के रख ले वालो और अपन घर दुआर बाल बच्चन के सब कुछ बढ़िया से कोई लोग। फिर उनके जीवन में यानी कि अगला साल फिर से नवरातन आइल। जब नवरातन आइल दोबारा तो फिर का भइल कि 9 दिन के व्रत कैली, पूजा पाठ अब की पारी बहुत धूमधाम से कैली, बैंड बाजा के साथ, यानी उनकर दुर्गा जी के मूर्ति उर्ति सब बैठौली बढ़िया से कैली। कैले के बाद बेचारी 9 दिन के जो 10वीं के दिने पारण होला और 9 कन्या खिलावल जाला। बेचारी घरे घरे घूमली कि हे बहिना लोग अपन कन्या के अपने बेटी के भेज दे कि हमरे घरे आके 9 देवी के हमार 9 दिन के भूखले के जो 9 ओ हई छुआरी खियावल जाला ओकरे लिए हम बुलावतनी, आप भेज दे। बेचारी घरे घरे घूमली, केहू नहीं भेजल। केहू कही दे अरे तू मछुआरा हवा लोग, मछली बेच के काट के खाड़ा लोग हमार धर्म भ्रष्ट कर दे बोलो। केहू करे उनसे कह दे कि अरे तू लोग नीचे जात हवा लोग, मतलब उनसे अछूते नियर व्यवहार कई लोग। ओकरे बाद से का भइल कि बेचारी थक हार के आके अपने घरे निराश होके बैठ गईली। लेकिन फिर से मछुआरा कहने अच्छा ठीक बा जातन देखा तनी कि केहू जात रही या केहू वैसन होई तो अपन बेटी के भेजबे करी। फिर गई ने घाट पे और सोचने कि उहे 9 देवी आ जात लोग, यानी 9 जो बेटी आयल रह लोग उहे आ जात लोग तो उनके खिया देती। फिर उहे 9 देवी आ गए लोग तो कहत का बारी कि हे भैया लागत तुम्हारे घर में पूजा उजा बाटे, हमके कुछ खाए के बाटे, हमके चलो खिया दो। तो कहत का बा ने बेटी आज कैसे अइलू है, केहू पूछने बेटा तू कैसे अइलू है। तो कहत का बालो आज हमारे मम्मी पापा आइल बालो गौआ में बालो, हम लोग था घूमे निकलनी है, भूखा गई नहीं है, रास्ता भटक गइल बानी भैया, अपने ही घर वाले चला कुछ खियाता हमके। तो कहने का कि अच्छा ठीक बा ले चल तनी खिया दे तनी। लेके गई ने अपने घरे। उनका मेहरारू देख के बहुत खुश भइली, अपने 9 जो देवी के देखली पाँव उनका धोली, पैर आलता लगौली,
श्रृंगार कैली, बाल कंघी सब कुछ बढ़िया से कैली। ओकरे बाद से बेचारी कहली कि अभी में बैठ जाई। आ साथ में एगो भैरो यानी कि उनका जो लइकवे रहने उहे बैठ गए ने। लेकिन ई नहीं जानली कि भैरो के जगह हमार लइका खेले गइल बाटे। ई नहीं जानली कि हमार लइका खेले गइल बाने और उन्हीं के जगह ई भैरो भैया आइल बाने, नहीं जानली बेचारी। लेकिन कहली कि उन्हीं के रूप में क्या अच्छा ये बाबू तू ही बैठ जा। उनका बाबू बैठ गई ने। बैठले के बाद से बेचारी उनके छुआरी खियौली, पूरी हलवा खूब बढ़िया से खियौली। ओकरे बाद से दान दक्षिणा देहली और भैरव भैया के भी देहली। तो कहत का बाड़ी कि हे बाबू तू कहाँ जेब, ई लोग तो अपने घरे जाए लोग, इनकर मम्मी पापा आइल बा लोग गाँव में, ये लोग तो पार से आइल बा लोग, वो पार चल जाइए बेटा, तू कहाँ जेब, तू तो हमारा बेटा हव। कहत का बाने कि हे मम्मी हम अब्बे आवत तनी खेले गए रहनी है ने, फिर जातन खेल के आए। बेचारा इहे कह के निकल गई ने भैरव भैया। और नौ देवी के आदर सत्कार से खूब बढ़िया से कैली। तो एक जने गौए में केहू देखले रहल, अगोरत रहल लोग कि अरे नौ देवी मिल जाती यानी कि नौ कन्या मिल जाती तो हमो खिया देती। तो सब केहू खिया पिया लेवल। तो सोचत का बा लोग कि उनके घरवा मछुआरा घरवा लागत उनका उ जो मौगी भूखल रही है वो अभी तक उनका पूजा पाठ जो पूरा नहीं भइल होई। तो एक जने देखले रहली, कहत बाड़ी कि लागता इनके घरे 9 गो लड़की आयल रहली है, पूजा पाठ कैली है, खियौली है, खिया पिया के विदा कैली है। तो वो अली पूछे कि ये बहिना तू खिया देलू। तो ई कहली हम खिया देले बानी। और 9 देवी आयल रहले लोग, 9 कन्या उनका मम्मी पापा गौआ में आयल रहले लोग। तो कहत का बाड़ी क्या केकर मम्मी पापा वो पार से नाम पूछला पे केहू जनबे नहीं करे। तो वो समझ गई मछुआरन के ला माता ही अपन स्वयं रूप में आगे रहली हमरे दरवाजा पे। काहे कि उनकर भक्ति जो रहल बहुत प्रेम भाव से भक्ति करत रहली। और जितना भी प्रेम भाव से कल जाला उतना ही भगवान अपने पास मिले ने। अगर चाहे इंसान हो चाहे केहू भी हो, अगर जानवर भी भक्ति अगर मन में रखत हो, काहे कि कहल जाला मनुष्य से वो समझदार होने जानवर, लेकिन अगर समझदार होने तो वो अगर प्रेम भाव से माता रानी के शिव शंकर भगवान के गोहरा में तुम के लगे आके खड़ा हो जाइए। वही तरह माता रानी मछुआरिन के घरे आ गई रहली, स्वयं प्रकट होके उनके 9 कन्या के रूप में दर्शन दे देले रहली। खूब बढ़िया से उ लोग आराम से जो दक्षिणा देवल लोग, वो दक्षिणा के उ लोग का कैले रहली। माता रानी कहली कि हे माता जी हम यहाँ से भोजन करे आयल रहनी, दक्षिणा ले बनाई आयल। काहे कि उ लोग देले रहल लोग इनके घरे खातिर, लोग ले जाए खातिर थोड़ी दे उ लोग देले रहल लोग। तो बेचारी जौने देले रहली सोना के सिक्का 1 गो सब दे देहली इनके अचरा में। और 9 जने 10 जने दे के और भैरव भैया भी रहने वो दे के कहतने हम लोग जातनी अपने घरे। गई लोग अपने घरे। ओकरे बाद से खूब खुशी मंगल से मछुआरा मछुआरी जियत रहल लोग, बाल बच्चन के साथे खूब खुशी से रहे लगल लोग। तो हे दुर्गा माता जैसे आप वो मछुआरिन और मछुआरे के ऊपर दया कैनी, दया बरसैनी, उनके ऊपर जैसे करुणा कैनी, वही तरह उहे करुणा उहे प्यार उहे दया बरसाई कहे वाला के ऊपर, सुने वाला के ऊपर। और जे कथा कहता जे सुनता और चाहे जे नहीं सुनता ओकरिए ऊपर अपन दया हमेशा बरसाई। और उनों के घर में अगर जे कम पूजा पाठ करे चाहे थोड़ा करे, सबके ऊपर आप दया रखो और सबके ऊपर दया बरसाई। तो बोलिए एक बार प्रेम से दुर्गा मैया की जय, मैया भवानी की जय। प्रेम से बोलिए साचे दरबार की जय। अगर हमारी कथा पसंद आई होके तो चैनल के सब्सक्राइब और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के शेयर जरूर करो। माता रानी के आशीर्वाद आपके ऊपर, आप जेकरे ऊपर भेजो उन्हों के ऊपर हमेशा सदैव बनल रहे।